संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ संगवारी हो। अउ आज जावत हव मैं हा तिल्दा, तो मैं हा वैसे पहुँच तो गे हव तिल्दा, बाकी काय काम बर आवत हव तो संगवारी हो, आज मोला करवाना है फेशियल। तो मैं हा सबसे बड़े तिल्दा के सैलून में जात हव फेशियल कराए बर। तो आप मन ला जरूर से दिखाहूँ, पूरा टूर कराहूँ। अउ मैं कौन सा फेशियल कराहूँ तेला मैं हा आगे वही जाके आप मन ला बताहूँ। अउ एकर नाम से बोलत हव संगवारी हो कि तिल्दा के सबसे बड़े सैलून हरे अइसे करके, काबर कि वो हरे ही तेकर नाम से मैं बोलत हव। बाकी आप मन हा वीडियो में देखहू तो आप मन ला खुद पता चल जाही। तो चलो मिलथन वहीं जाके, ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, मैं यहाँ पहुँच चुके हव फाइनली। तो चलो जाथन अंदर। तो संगवारी हो, ये हरे रिसेप्शन एरिया। अगर यहाँ पे आवत हो तो ज़्यादा अच्छा रही अगर अपॉइंटमेंट बुक करा के आहू तो। अउ मैं हा ए जगह स्क्रीन में नंबर डाल दूहूँ यहाँ के, आप मन हा जरूर से कॉल करके बात कर सकत हो। अउ यहाँ मस्त हर एक सर्विस मिलही आप मन ला यहाँ आके। अउ बाकी ब्राइडल मेकअप के लिए आप मन ला बुक करना है तो आप मन हा नंबर दिए हुए हेबे, आप मन हा जरूर से कर सकत हो। अउ ज़्यादा तो बताए ले नहीं लगे, आप मन हा ये ला देख सकत हो, ये वॉल ला, अवार्ड मिले हे मैम ला, जेन यहाँ के ओनर हे ओला मिले हे अवार्ड मलाइका अरोड़ा से अउ अमीषा पटेल से। आप देख सकत हो यहाँ पे शिल्पा शेट्टी हे, अवार्ड मिले, सर्टिफिकेट मिले बहुत सारा। ये मेकअप आर्टिस्ट हरे मुंबई के, देख सकत हो ये। अउ बहुत सारा यहाँ के ओनर ला, जेन मैम हे तेन ला बहुत सारा सर्टिफिकेट अउ डिग्री मिले हेबे संगवारी हो, देख सकत हो पूरा। अउ ये साइड भी देख सकत हो, ये दे पूरा लगे हुए हेबे। अउ येकर नाम हेबे सखी सीजर रेजर। तो संगवारी हो, ये हरे फेशियल रूम, आप मन देख सकत हो। अमेजिंग! दीदी बताही कि यहाँ कौन कौन से फेशियल होथे अउ काय काय चीज होथे ये वाले रूम में, अउ बताही कि मोर चेहरा में कौन से फेशियल होही। मोर चेहरा ला देख के अउ मोर स्किन टाइप ला देख के बताही कि मोर चेहरा में कौन से फेशियल होही। तो पूछथन दीदी से। यहाँ पे बॉडी सर्विस होते हैं, जैसे स्किन सर्विस, फेशियल वगैरह, body wax, body polishing, body spa, all service यहाँ पे होते हैं। बाकी हेयर का सर्विस नीचे होता है। जी, और मेरे में कौन सा अभी फेशियल होगा दीदी? हाइड्रा फेशियल होगा मैम। जी। तो संगवारी हो, मोर में हाइड्रा फेशियल होही, शायद ये मशीन हरे। अउ एक बार आए रहेंव राखी के टाइम, तो फिर मोर ना हाइड्रा क्लीनअप होय रहिस हे यहाँ पे। अउ हाइड्रा फेशियल तो मैं कभी नहीं कराया हूँ, तो ये मोर फर्स्ट एक्सपीरियंस रही। अउ मैं करा के आप मन ला जरूर से बताहूँ कि मोला कैसे लगिस हे हाइड्रा फेशियल हा, अउ कराना चाहिए कि नहीं कराना चाहिए, ये ला भी मैं आप मन ला बताहूँ। तो मोला लगथे ये ओकर मशीन हरे अउ वो स्टीमर हरे ना, अउ ये सब मशीन हरे, आप मन देख सकथव। बाकी प्रोडक्ट जेन यूज़ होही तेन ये रखाय हेबे। एती भी पूरा ब्रांडेड प्रोडक्ट हरे। इंटरनेशनल प्रोडक्ट भी है क्या? यहाँ कौन कौन सा फेशियल होता है दीदी, बता दो आप, कौन कौन सा ब्रांड का मतलब? शेरिल होता है, कस्मारा होता है, O3 होता है और हाइड्रा फेशियल का सीरम बेस में भी होता है, ट्रीटमेंट बेस में भी फेशियल होता है यहाँ पे। जी, तो देख सकते हो पूरा प्रोडक्ट है यहाँ भी हेबे ये साइड। तो चलो स्टार्ट करते हैं। तो संगवारी हो, फेशियल करे से पहले सबसे पहले यहाँ पे लगावत हे बेल्ट, ताकि बाल सामने मत आए। अब बिंदी ला निकाल लेथन। तो संगवारी हो, अब चालू होवत हे हाइड्रा फेशियल। तो ओकर से पहले सबसे पहले क्लीन अप करत हे, चेहरा के साफ करत हे, जेन धूल डस्ट चाहे क्रीम पाउडर लगाए रहो ना, तेला सब ला हटावत हेबे। ओकर बाद जेन प्रोसीजर हेबे तेला चालू करही। तो आप मन ह आगे देखव। दीदी, वैसे ये कितने स्टेप में होता है हाइड्रा फेशियल? ये सिक्स स्टार, फाइव। तो संगवारी हो, ए जगह एक ठो क्रीम लगाइस हे अउ ओला पूरा चेहरा में देख सकत हो फैलावत हेवय, अउ पूरा फैला के एकदम अच्छा से मसाज कर करके जेन धूल डस्ट हेवय ना, ओला निकालत हेवय। अउ इतना अच्छा लागथे जब मोर चेहरा में यहाँ फेशियल होथे त। अउ मैं बाहर जगह भी करवा के देख चुके हूँ, लेकिन इतना चेहरा रगड़ देथे ना संगवारी हो, बता नहीं सकूँ मैं। मतलब रिलैक्स होना चाहिए चेहरा, है ना, मतलब बॉडी रिलैक्स होना चाहिए अगर कुछ भी फेशियल मसाज वगैरह होवत त। तो यहाँ प्रॉपर मोला मिलथे मसाज वगैरह ह। अउ ए जगह मोला चेहरा ला क्लीन करत हे, देख सकत हो। हर बार क्लीन कर करके सब स्टेप ला चालू करही। अउ ए जगह करत हेवय डी-टैन पैक लगावत हेवय, काबर कि मोर चेहरा में थोड़े से टैनिंग हो गे रहिस हे, तेकर नाम से। तो फिर लगावत हे, देख सकत हो, ब्रश की मदद से। पहले तो स्क्रबिंग करूँगी। हाँ। फिर उसके बाद मैं सेट करके रख देती हूँ। तो जितना भी कुछ होगा वो अब मशीन से ही होगा? इसमें हाथ का कोई इस्तेमाल नहीं? रहेगा। अच्छा, कुछ कुछ। हाँ, रहेगा। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, पूरा मशीन से ही बहुत सारा चीज़ होही। यहाँ पे बहुत सारा मशीन लगे हुए हैं। अब दीदी करही, ओकर बाद एक एक चीज़ ला बताही आप मन ला, तो आप मन ह जरूर से देखू। तो संगवारी हो, यहाँ पे मोर क्लियर चेहरा ला आप मन देख सकत हो कि डार्क स्पॉट भी हेवय, पिंपल हे, थोड़ा से पिगमेंटेशन हे यहाँ पे, यहाँ पे और यहाँ पे डार्क सर्कल हे हल्का से अभी आ चुके हे। तो देखथन कि हाइड्रा फेशियल से कितना दूर हो पाथे और कितना नहीं। आप मन ला आखिरी में जरूर से बताहूँ कि हाइड्रा फेशियल कैसे लागिस हे, और मैं फर्स्ट टाइम करवावत हूँ ना, तो जरूर से बताहूँ, आप मन ह इंतजार जरूर करो। तो ब्लॉग में बने रहो। तो दीदी, आप बता सकते हो अभी क्या कर रहे हो? ये फर्स्ट स्टेप हम स्क्रबिंग कर रहे हैं। जोर से, जोर से। आपके फेस पे डस्टिंग कर रहे हैं। डस्ट जो है उसको रिमूव करने के लिए। जी। तो संगवारी हो, देख सकत हो, ये स्टीमर हरय अउ ये मा चेहरा ला देवत हे स्टीम। अउ एकर से का होथे, का होथे दीदी? एकर से मतलब स्टीम देथे तो चेहरा में? हाँ, पोर्स ओपन होगा ना, फिर वाइटनेस ब्राइटनेस होगा। अच्छा, तो संगवारी बोलत हे जेन पोर्स रहिथे ना, वो ओपन हो जाही अउ ओमा जेन गंदगी भरे रही, वो निकल जाही पूरा, है ना? जी। और जो ब्लैक हेड, वाइट हेड रहिथे ना, आप मन ल बताए भी हूँ, पूरे जगह ब्लैक हेड और वाइट हेड रहिथे, वो पूरा निकलही, मशीन के जरिए से ही निकलही, वो मन ल निकालही। तो आप मन आगे जरूर से देखू। और जगह पूरा स्टीम देवत हेवय, गरम गरम निकलत हे भाप, तो चेहरा में जावत हे, एकर से खुलही पूरा छेद मन। तो संगवारी हो, जितना भी प्रोसीजर रहिस हे, सब स्लो मोशन में ही होइस हेबे, अउ मैं ह बाकी फास्ट फॉरवर्ड कर दे हवं, काबर कि फिर मतलब कि जेन स्टेप हे, वो आप मन ल भी पता चलना चाहिए कि कुछ इस तरह से होथे करके। अउ ए जगह चलत हे पहला मोर चेहरा में मशीन, अउ ये ह पूरा जेन ब्लैक हेड, वाइट हेड अउ जेन छोटे-छोटे दाना रहिस हे ना संगवारी हो मोर चेहरा में, वो मन ल सब ल निकालत हेबे। अउ मतलब इतना दाना हो गे रहिस हे कि मतलब ओहा कुछ देर में पिंपल बन जातिस, अउ गर्मी के वजह से ही ये दाना ह निकल के आए हवय। नहीं ते आप मन देख सकत हो मोर चेहरा में इक्का दुक्का मुश्किल से पिंपल दिखत होही, लेकिन पूरा दाना आ चुके रहिस हे। यहाँ पे देख सकत हो, ये पूरा दाना दाना दिखत हे। अउ ये पूरा ला निकाले बर ये मशीन ला उपयोग करत हेबे, मतलब कि जेन ब्लैक हेड, वाइट हेड हे, जेन नाक में हो गे रहिथे ना, वोला, अउ दाना भी हेबे, तेन ला भी निकालथे ये मशीन ह। बाकी अउ बहुत सारा मशीन चलही, तो देखत रहो आप मन। वैक्यूम का कर रही हूँ, तो उसका मशीन इसको, ठीक है। ये किस चीज़ के लिए होता है? ये वैक्यूम है। गंदगी को खींच के निकालता है। ओकर बाद ये वाले मशीन ह चलिस हे संगवारी हो, जेन वैक्यूम मशीन हरे ह, अउ जेन अंदर में गंदगी भरे रहिथे ना, ओला एकदम खींच के निकालथे। आप मन एकर आवाज़ ला सुन सकत हव, मतलब कि अंदर में कुछ, मतलब पानी ही बोल सकथन हमन एकर बारे में ज़्यादा नहीं जानन त, लेकिन कुछ लिक्विड हरे ओहा। तो फिर ओकर जरिए से पूरा इसे खींचत रहिस हवय, अउ बिल्कुल भी दर्द नहीं होइस हे। मैं सोचत रहूँ कि दर्द होही करके, लेकिन बिल्कुल भी दर्द नहीं होइस हे, बिल्कुल भी पता नहीं चलिस हे दर्द के। मत लेना। तो देख सकत हो संगवारी हो, दो तीन स्टेप ही होए हे अउ चेहरा ह चमके ल धर ले हे, अउ जेन गंदगी रहिस हे वो ह नहीं, ऐसे लगत हे, मस्त लगत हे, अउ छुए में एकदम चेहरा सॉफ्ट सॉफ्ट लगत रहिस हे। अउ ओकर बाद ये लगत हेबे क्रीम, अउ एकर बाद अउ कुछ कुछ मशीन मन ह चलही, तेकर नाम से क्रीम ला लगावत हेबे। तो संगवारी हो, देख सकत हो, कुछ रेड कलर के मशीन हेबे, लाइट वाले, रेड लाइट जलत हे एमा। तो अभी पूछा तो बताइस हे दीदी ह कि मतलब जेन दाना वगैरह हे ना, मोर चेहरा में बहुत सारा रहिस दाना, ओकर अभी ट्रीटमेंट होइस हेबे, वो निकलिस हेबे। तो जेन रेडनेस आ जाथे ना, वो ला हटाए बर ये वाले मशीन के यूज़ करत हेबे। अउ इतना रिलैक्सिंग लगत ना, बहुत ज़्यादा लगत हे, बहुत ज़्यादा आरामदायक लगत, बहुत अच्छा। तो संगवारी हो, ये वाले मशीन के नाम हे फेशियल अल्ट्रासाउंड। आप मन ह पेट के अल्ट्रासाउंड सुने हो, ये चेहरा के अल्ट्रासाउंड मशीन हरे, अउ बहुत अच्छा लगत हे भाई हा। अउ जेन पैचेस वगैरह हे ना चेहरा में, वोला भी ये ह हटाए के काम करत हे भाई। एकदम ज़्यादा रिलैक्सिंग लगत हे, बहुत ज़्यादा। तो ना, मतलब दोनों में दे सकते हैं, बट कूल ज़्यादा बेटर रहता है, क्योंकि मसाज करेंगे ना। हाँ, हाँ, हाँ। तो संगवारी हो, देख सकत हो, यहाँ पे मोर चालू होवत हे फेशियल मसाज। तो यहाँ पे क्रीम लगाइस हेबे अउ ना लाइट ला बंद कर दे दिस संगवारी हो, जेन येलो लाइट रहिथे ना, पीला लाइट, ओला चालू रखे रहिस हे, ताकि थोड़ा बॉडी ह रिलैक्स रही, पूरा मतलब कि पूरा माइंड से लेकर बॉडी तक रिलैक्स रही अउ अच्छा से मसाज होही अउ ओकर पूरा एंजॉय कर पाबो। ऐसे करके ना मस्त लाइट ला बंद कर दे रहिस हे। अउ सच में इतना अच्छा लगथे, इतना अच्छा लगथे संगवारी हो मसाज ह, आप मन देख सकत हो इतना आराम से करथे। अउ मैं तो एकदम सो गे रहेंव, मतलब कि ऐसे तो मोर 2-5 मिनट में नींद नहीं पड़े, लेकिन मसाज से 2-3 मिनट में ही मोर नींद पड़ गे रहिस हवय। अउ इतना ज़बरदस्त मसाज होथे, आप मन देख सकत हो। मैं आगे फास्ट फॉरवर्ड कर दूँ, ठीक है। ओकर बाद जैसे लास्ट लास्ट आइस, फिर मैं लाइट ला ऑन करवा दे संगवारी हो, ताकि वीडियो बनावत बन जावे अउ आप मन ला भी अच्छा से क्लियर क्लियर पता चले। काबर कि मोला ऐसे लगत रहिस कि लाइट ह बंद रही ना, तो फिर जब एडिट करहूँ तो पूरा ब्लर ब्लर दिखे से करके ना, मैं वैसने सोचे हूँ। लेकिन इहू में जब लाइट बंद हे तभो अच्छा दिखत रहिस हे, वीडियो में पता चलत रहिस हे। बाकी आप मन देख सकते हो जब लाइट ला चालू करिस हे तो कैसे टाइप के मसाज करत हे बे। अब होवत हे दूसरा मशीन चालू, ये ब्लू लाइट वाला मशीन। तो संगवारी हो, ये वाले मशीन के नाम है आइस हेड, और इतना ठंडा ठंडा लगत हे, एकदम कूल कूल, जैसे बर्फ ला रखे हे चेहरा में, ऐसे घुमावत हे ऐसे टाइप से, बहुत अच्छा लगत हे। फेस पे दानों को हटा दूँगी। अच्छा, दाने, मतलब कि मोर फेस में ज़्यादातर दाना ही है, ओकर हिसाब से ही मशीन मन के चुनाव करत हे वह। मतलब कि जेकर स्किन में जैसे प्रॉब्लम रही, ओकर हिसाब से मशीन मन ह चलही। अउ हो सकथे कि जेकर में अउ ज़्यादा प्रॉब्लम रही चेहरा में, त ओकर लिए अउ अलग-अलग मशीन चलही, है ना दीदी? बाकी मोर है ना, स्पेशली ज़्यादा दाना है मोर चेहरा में, तेकर नाम से पूरा जितना भी मशीन है, वो ह दाना के लिए ही चलत हे ज़्यादातर, काबर कि दाना ला ही मेन भगाना है बे चेहरा से। तो संगवारी हो, यहाँ के प्लस पॉइंट आप मन ला बतावत हव कि फेशियल तो होवत रहिस हे मोर, अउ साथ ही साथ मोर हाथ अउ पैर के भी मसाज चलत रहिस हे। अउ ये बात मोला पता नहीं चलिस हे, जब मैं यहाँ फेशियल करवावत रहेंव तब मोला पता चलिस कि हाथ अउ पैर के भी मसाज होवत हे ऐसे करके। तो मोला बहुत खुशी होइस हे, मतलब कि सोचे नहीं रहेंव ना कि मतलब कि ऐसे भी मसाज करथे फेशियल के साथ करके, लेकिन यहाँ करत रहिस हे तो बहुत अच्छा लगिस हे। Lifting head. Lifting head. Head. अच्छा, माथे सकत हो, अभी हेड लिफ्टर के मशीन चलत हे, चेहरा ला ऐसे लिफ्ट करे बर, ऊपर उठाए बर, अउ रेड लाइट चलत हे वह दाना के लिए ही मेन। मतलब पिंपल अभी नहीं होय रहिस हे, दाना पूरा निकल गे रहिस हे चेहरा में। हो सकथे गर्मी के वजह से हो गिस होही, है ना? ए जगह जेल फेस पैक लगत हे संगवारी हो, आप मन देख सकत हव। अउ ये ऐसे ही नहीं सूखय, मतलब कि ऐसे ही नहीं छोड़य, एमा लगावत हवय एलईडी मास्क। तो ये पूरा लाइट जलत हे, आप मन ह देख सकत हव ये में। अउ जेन पूरा स्किन के सात लेयर रहिथे ना संगवारी हो, ओमा पूरा जाके, अंदर तक जाके ये वाले जेन फेस मास्क हे ना, वो ह काम करथे, एलईडी फेस मास्क ह। तो आप मन देख सकत हव। अउ साथे साथ पैर के जेन एड़ी रहिथे ना संगवारी, वो फट जाथे, ओकर भी मस्त साफ सफाई करिस हे मशीन के जरिए से। खैर, मोर पैर ह तो नहीं फटे रहिस हे, तो भी से करिस हे, हल्का हल्का फटे रहिस हे एकदम, तो करिस हे तो बहुत अच्छा लगिस हे। ए जगह फेस मास्क लगे रहिस संगवारी हो, तेला हटावत हे मसाज कर करके, तो बहुत अच्छा लगिस हे। आप मन देख सकत हव। तो संगवारी, फाइनली मोर फेशियल डन हो चुके हे, हाइड्रा फेशियल। अउ कितना ज़्यादा ग्लो करत हे, आप मन देख सकत हो चेहरा हा। अउ बाकी छोटे छोटे पूरा दाना रहिस हे, ओकर नाम से ही, मतलब कि जेन हाइड्रा फेशियल रहिस हे, तो वो ओकर जेन मशीन मन रहिस ना, ओमन ह ज़्यादातर मोर जेन छोटे छोटे दाना हे ना, वही मन ल हटाए बर काम करत रहिस हे। प्लस मोर जेन चेहरा हे ना, ओकर ना एकदम डीप क्लीनिंग भी करिस हे पूरा तरीका से, जेन एकदम डर्ट वर्ट गंदगी रहिस हे, डस्ट वगैरह, तेला पूरा अच्छा से साफ करिस हे संगवारी हो। आप मन खुद देख सकत हो मोर चेहरा ला, ये देख सकत हो एकदम क्लियर लगत हवे। अउ यहाँ पे पिगमेंटेशन रहिस हे, वो बहुत कम दिखत हे अभी से। अब 3 दिन बाद देखथन कि अउ कतना एकर रिजल्ट हे तेन ह आथे। अउ बाकी फर्स्ट एक्सपीरियंस रहिस हे एकदम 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 बेस्ट रहिस हे। अउ जेन मसाज होइस हे चेहरा में, तो एकदम बेस्ट रहिस हे, बहुत अच्छा लगिस हे बे। तो संगवारी हो देख सकत हो ऊपर में लाइटिंग वगैरह हे बे, फेशियल होथे ओकर हिसाब से लाइट ला ऑन ऑफ करथे। अगर मसाज करही तो लाइट ऑफ रही, अउ एकदम स्वीट वाला लाइट ऑन करथे, एकदम मतलब रिलैक्स कर देथे पूरा। जब मसाज करथे तब मैं तो सो गे रहे हव, बहुत अच्छा लगिस हे। अउ ये ओकर मशीन हरे हाइड्रा फेशियल के, अउ वो भी हरे ओकर मशीन, और वो एलईडी मास्क हरे, और ये स्टीमर मशीन हरे। तो बाकी यही सब चीज़ से मोर फेशियल होइस हे, अउ हाथ से भी होइस हे। तो पूरा 10 प्लस स्टेप रहिस होही जेन चेहरा में करिस हे, हाथ और मशीन ला मिला के, तो मोला तो बहुत अच्छा लगिस हे। तो संगवारी हो, यहाँ पे भी हेयर कट वगैरह होथे और नीचे में भी होथे। अगर ज़्यादा मतलब कि क्लाइंट आ गए तो फिर ज़्यादा कस्टमर आ गए तो फिर ऊपर में भी ये दे सर्विस हेबे और बाकी नीचे में भी। तो चलो नीचे के ला आप मन ला दिखावत हूँ। तो संगवारी हो, यहाँ पे दिखत हे मोर चेहरा प्रॉपर, तो देख सकत हो पूरा ट्रीटमेंट हो हेबे पिंपल दाना मन के, और बहुत अच्छा लगिस हे सर्विस हे यहाँ के। संगवारी हो, ये हरे नीचे के, और एकदम लग्जूरियस फील होथे यहाँ आबे त। और देख सकत हो कितना सुंदर हेवे एकर डिजाइनिंग वगैरह मन भी, इंटीरियर डिजाइनिंग भी बहुत अच्छा हे यहाँ के। और यहीं पे मोर हेयर कट होय रहिस हे, आप मन ह देखे हो वीडियो में, बहुत अच्छा हेयर कट होय रहिस हे। और यहाँ पूरा मतलब एडवांस हेयर कट भी होथे, पूरा हर चीज़, हेयर स्पा वगैरह भी होथे। मैं कभी यहाँ हेयर स्पा लेहूँ ना तो वीडियो जरूर से शेयर करूँ मैं यहाँ। और संगवारी हो, जेन हेयर के सर्विस रहिथे ना, जैसे कि केराटिन वगैरह, स्मूथनिंग वगैरह, वैसने वैसने कौन कौन से हेयर सर्विस होथे, येला अभी पूछथन हमन ह दीदी से, तो बताही। कैरा स्मूथ, स्मूथनिंग, नैनोप्लास्ट वगैरह सारे सर्विसेज होते हैं यहाँ पे। अच्छा। हाइलाइट्स वगैरह, ये सब colour, highlights, keratin, कैरा स्मूथ, स्मूथनिंग, नैनोप्लास्ट, एडवांस हेयर कट से बेसिक हेयर कट, ये सारे सर्विसेज भी होते हैं यहाँ पे। तो संगवारी देख सकत हो, मोला मिलत हे थम्स अप। तो संगवारी हो, यहाँ बहुत ज़्यादा ऑफर वगैरह भी चलत रहिथे, तो अभी मस्त ऑफर चलत हे यहाँ पे। अभी ऑफर चालू हेबे और जून के महीना में पूरा ऑफर रही, मतलब ये वाले महीना में तो रही और जून के लास्ट तक आप मन ला ऑफर मिल जाही हर एक सर्विस में, ऑल सर्विस में, मतलब कि डिस्काउंट मिल ही जाही। बहुत अच्छा है। और एक और अच्छी बात ये है संगवारी हो कि जैसे कि अगर बर्थडे आथे ना, तो वो दिन कुछ भी सर्विस कराबे तो ओमे 50% ऑफ मिलथे। तो मोर बर्थडे आने वाला है 14 जुलाई को, तो मैं जरूर से यहाँ अउ सर्विस ले बर आहूँ। और फिर चलो, तो बाकी ये साइड हेयर वॉश वगैरह होथे, यहाँ पे स्पा होता है ना, हेयर स्पा ही, हाँ, यहाँ पे देख सकते हो हेयर स्पा भी होथे। और एती प्रोडक्ट्स वगैरह मन हेबे। और बाकी तो संगवारी हो, यहाँ पे मैं हा सबसे पहली कराए रहे हूँ क्लीन अप, ओकर बाद कराए रहे हूँ हाइड्रा क्लीन अप, ओकर बाद हेयर कट, फिर मैं हाइड्रा फेशियल ले हूँ। तो मतलब समझबे त सब चीज़ मैं यहाँ से करा चुके हूँ और सब चीज़ के सर्विस मोला बहुत अच्छा लगिस हे। और आप मन जरूर से एक बार आहू यहाँ पे सखी सीजर रेजर में जरूर से आहू आप मन ह, तिल्दा में जरूर से विजिट करहू आप मन ह। और अभी तो मस्त धमाकेदार ऑफर चलत हे, यहाँ डिस्काउंट चलत हे, तो आप मन ह जरूर से आके यहाँ एक न एक ठो सर्विस लेके जरूर से देखू। और आप मन ह कमेंट में बताओ कि आप मन ला कैसे लगिस हे यहाँ के सर्विस ह। और मोला तो बेस्ट लगिस हे, मैं तो हर वीडियो में वैसे भी आप मन ला बतात हूँ कि अच्छा लगिस हे ऐसे करके। तो चलो आज के व्लॉग वीडियो ले यहीं पे समाप्त करथन। कैसे लगिस हे कमेंट करके जरूर से बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।